आ गइनी गमन कराई राजा जी। आ काहे गइनी भुलाई राजा जी। आ गइनी गमन कराई राजा जी। काहे गइनी भुलाई राजा जी। किराउर मोहनी सुरतिया बड़ी तंग करता। किराउर मोहनी सुरतिया बड़ी तंग करता। तो वीडियो कॉल करे बलमुआ देखे के मन करता। तो वीडियो कॉल करे बलमुआ देखे के मन करता। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बनी जाइए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी ए भैया। और आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाही ए भैया। तो आप लोग अपन आशीर्वाद जरूर बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम लोकगीत सॉन्ग लेके आ गइल बानी, भोजपुरी सॉन्ग लेके आ गइल बानी ए भैया। और भैया आशा बा, पूरा विश्वास बा कि अगर गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड कर देतानी जा, तो पूरा भरोसा बा कि सॉन्ग जरूर बाजी। आ जी भैया रउआ सब अच्छा गावत तानी जा, अच्छा बजावत तानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा। और बहुत ही कम से कम चार्ज में ये हमार चैनल के माध्यम से रउआ सबके गाना मिल जाई। तो आप लोग चैनल के ज़रूर सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा। तो आई जा हमनी के सीधे अपन मुखड़ा के ओर चलल जाओ। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा हमनी के सुनल जाओ। कहे के भाव बा, आ गइनी गमन कराई राजा जी। काहे गइनी भुलाई राजा जी। आ गइनी गमन कराई राजा जी। काहे गइनी भुलाई राजा जी। किराउर मोहनी सुरतिया बड़ी तंग करता। किराउर मोहनी सुरतिया बड़ी तंग करता। तो वीडियो कॉल करे बलमुआ देखे के मन करता। तो वीडियो कॉल करे बलमुआ देखे के मन करता। तो भैया अगर ये मेटर अच्छा लगता तो स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा ये भैया, 98 350 77 203। तो आप लोग ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में फुल सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।